वैसे भी अक चांद नै धरती पे तार के मानेगी? आप भी ना, कदे तो मेरा सजण सिंगरण का मन करे है, उसमें आप टोक लगा दिया करो। ओहो, मेरी टोक लग गई के तेरे? तो कोनी लागती? किसी बात करे, घर के माणसां की टोक ना लाग्या करती। अच्छा। हाँ। अच्छा, मैं न्यू कहूँ था, मन्नै जाणा है, मेरी तैयारी कर दी? ना, जाणा जरूरी है के आज जाणा? आप हर बार न्यू कहो हो कि अब की बार फालतू दिन की छुट्टी लेके आऊंगा, लेकिन हर बार तावली चले जाओ सो। किसी बात करण लाग रही है? जाणा जरूरी है। सीईओ साहब का फोन आ रहा है अर आज की टिकट भी हो रही है। अर तू इब के चाहवै है, तेरा पति अपणे फर्जां तै पीछे हट जा? स्याणा, मैं न्यू ना चाहती, पर एक बात बताओ, आपके सिर्फ देश के प्रति फर्ज है के? घर का के प्रति, लुगाई के प्रति कोई फर्ज ना बणता? मेरे सारे फर्ज बणे हैं अर सारे फर्जां नै मैं निभाण लाग रहा हूँ। अर इब तन्नै मैं जांदा दिखूं हूँ ना, इस मारे भावुक हो रही है। तेरा आई वर्क का काम है। अर घर में सारे तो हैं, माँ रही, बाबू रहा, बेबे रही, छोटा भाई रहा, हैं? किस चीज की कमी है बावली? आपकी सब तो है, पर सब में आप तो ना मिलो। हमेशा आपके साथ हूँ, महसूस करया कर मन्नै आंख बंद करके। 3 महीने की तो बात सै, इस ढाल बीत जांगे, तन्नै बेरा भी कोनी लाग्गै। अर टाइम मिलते तेरे धोरै फोन करूँ हूँ ना, वीडियो कॉल करूँ हूँ ना, तू क्यों चिंता करया करे? अर देख, न्यू उदास होगी ना, मेरा मन नहीं करेगा। ना ना स्याणा, मन्नै तो गर्व है कि मैं एक फौजी की पत्नी हूँ। आप निश्चिंत होकर जाओ, घर की टेंशन बिल्कुल ना लियो, ऐड़े सब कुछ मैं संभाल लूँगी। ऊं तो मन्नै तेरे पे खुद तै ज्यादा भरोसा है। अच्छा, सुन। अगर मैं वापस ना आया तो? आज तो या बात बोल दी है, आइंदा कदे भी ना बोलियो। अच्छा। मैं आपके बिना जीने की सोच भी ना सकती, और थम इसी बात करो। इतना प्यार करे मेरे ते? कोई शक? ना, कोई शक नहीं। मेरी तैयारी कर दे। ठीक सै, करो, तैयार हो लो आप भी। मैं तो तैयार हो गया, जाकर ड्रेस पहरूंगा, मैं नहाए धोए बैठे हूँ, मैं तो न्यू जाऊंगा। ठीक है, तो मैं आपका बैग पैक कर दूँ। माँ बाबू भी चिंता कर रहे होंगे, समझाइए उन्हें भी। स्याणा, कह तो दी थारे तै, माँ बाबू की चिंता बिल्कुल ना करो, उन्हें संभालण खातर मैं हूँ। ठीक सै, ले मैं चलूँ फिर मैं। आँख्यां में पाणी क्यों है? ना ना, चलो तुम। एक बार तो न्यू भी कहवै है अक मैं सब क्यां नै संभाल लूंगी, मैं बहुत मजबूत हूँ, अर फिर माड़ा मन भी करे है, हैं? थोड़े टाइम की बात है, मैं आ लूंगा, कित्ते ना जाऊं तेरे तै दूर। ठीक सै। हंस के दिखा। हाँ, तो कह दी ना। मेरा बैग ले, चल। बस। ओ छोरा नै देख ले ना, तैयार हो लिया के, फिर वा गाड़ी लिकड़ जाएगी। भीतर सै, थोड़ा बालक आपस में बतलान लाग रहे हैं। बता गाड़ी के वही बात सै, टेम तै पहले आवेगी। माँ, बतलान नै अड़ै था यो। इब जाण का टेम पर मन्नै तावळ और करवा के, और भजा ले, और भजा ले। बता। ए भाई, इसा ए होया करे बेटा, जिब तेरा ब्याह हो जाएगा ना, जिब बेरा लागेगा तन्नै, इब ना समझे ना, मैं तो मुश्किल की घड़ी में पैर टेकूं कोनी। अब देखे, बात सुन भागवान, जब जाण लाग जा ना, उसके आगे टसुए बाहण की कती जरूरत नहीं है। कदे कमजोर कमजोर बोदी बोदी बात करे, वो छोरा पहले ऐसा है। बाबू, माँ का तो पहला काम सै। के करूं बेटा, माँ की ममता इसी हो है। कोई माँ इसी ना है कि बेटा बाहर जांदा हो और उसनै हंसी खुशी तै देख लेगी। के कितने कितने दिन में आवै है। तो माँ, आ हिसाब तै फिर तो मन्नै बाहर नौकरी ना करण दे तू। तू के करेगा बेटा बाहर जाकर ना? भाई नौकरी लाग रहा, तेरे बाबू की पेंशन आण लाग रही, कोई तो खेती नै भी तो संभालनी चाहिए। हाँ, खेती बाड़ी में मेरा काला हाड़ कर दे और नौकरी ना करण दिए। भाई, या तेरी माँ बावली कती, एक बात बता, यो नौकरी नहीं करेगा तो इसने ब्याह होगी क्यां कै, किसे रूख कै बांधेगी के इसने? क्यों, के बात सै? इसी तो म्हारै डाबड़ी भी सै, हम कुण से कती भूखे नांगे सां, अक म्हारै कुछ कोन्या। ऐसा कुछ ना होया करे, हिम्मत आली बात करया कर। अच्छी तरियां जाणे है तू, फौज में मैं भी था, के होया करे फौजी की जिंदगी, उसने जाणा पड़या करे अपने घर तै फालतू, उसने देश सै, सारी जिम्मेदारियां तू जाणन लाग रही है, फिर तू इसी बात करे है। मैं तो पहले नाटूं थी, मैं रहण दे संजय नै, और किते कर लेगा, फौज में मत लगवा। तेरे न्यू हो रही थी ना, फौज, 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 फौज। अच्छा, जब तेरे जिसे बेईमान कालजे की लुगाई सारी होण लाग जा धरती के तख्ते पे, तो ये हमारी फौज कड़े तै बनेगी या सेना, और ये जवान कड़े तै पैदा होंगे? इस देश की रक्षा कौन करेगा, जिसमें तू सांस लेण लाग रही है आजादी की? माँ, एक बात बता, जब हर माँ की या सोच होगी, तो फिर नौकरी कौन करेगा? सब घर में बैठ जाएंगे। और अपणा खातर तो गर्व की बात सै, अपणा भाई भारत माँ की रक्षा करण लग रहा है। और जब तक भाई और भाई जिसे फौजी बॉर्डर पे खड़े हैं ना, जब आपां चैन की नींद सोवां हां। बेटा, किसने समझावण लाग रहा तू? मेरी उम्र जा ली इसने समझा समझा के, लेकिन ये आज ताईं मानी कोन्या। सोच बदल ले, ज्यूकर कह्या करें ना, भगत सिंह होणा तो चाहिए, लेकिन म्हारे नहीं, पड़ोसी के होणा चाहिए। क्यों भाई, जवान का अर किसान का भगवान तै ऊपर का दर्जा होया करे। जवान सै तो चैन की नींद सोवां हां, अर किसान सै तो भरपेट खाणा खावां सां। अच्छा, तेरे कैसी सोच होण लागी ना लोगां की, तो जय जवान जय किसान के नारे के ऊपर जाले जाम जाएंगे। पागल हो रही है के? जब तू कमजोर पड़गी, परिवार का के होगा? अर माँ, माँ तो जिंदे जी मर जाएगी। हौसला राख। तू तो पत्थर दिल का है, मेरे पर अपना दिल पत्थर का बना जांदा। अरे भाई, चालना भी है, ट्रेन का टाइम हो रहा है। हाँ, हाँ, आया भाई। हाँ भाई, होगी तैयारी? हाँ बाबू। मैं गेर मत, गाड़ी काढ ल्याऊं। ले भाई। रोटी खा ली बेटा? हाँ माँ, खा ली। ईब कद आओगा? 3 महीने में आ लूंगा माँ। बता, गया सै कोन्या, आण का तगाजा पहले लाग गया। के हो रहा है? बूझूं भी कोन्या। कई दिन पहले बाट देखण लागूंगी, आवेगा, आवेगा, आंदे ही छुट्टी पूरी हो जाए, इसा लागे जणू 2 दिन नहीं डटता। माँ, तू चिंता ना करे, मैं जरूर आऊंगा। भाई, तेरी माँ का कालजा इसा ए सै, ठीक सै भाई, तू मजबूत बण्या रहिए बस। तन्ने बेरा है ना, फौजी की जिंदगी के जिंदगी हो है। अपने बाप कान्या देख, जब गाल में तो मैं चालूं हूँ ना, और जब दुनिया में न्यू कहे, "दे वो आ गया बनवारी, संजय फौजी का, संजय जवान का बाप।" दो लाठी चौड़ा, यो सीना मेरा इसा हो जा, बज्जर के इसा कती। ठीक सै? ठीक सै बाबू, ध्यान राखियो थारा। हम तो अपना ध्यान राख रहे हैं, तू अपना ध्यान राखिए, और इसमें घी हो खा लिए, ठीक है, और फोन करता रहिए। ठीक सै माँ, ज्यूकर टाइम मिलेगा ना, मैं तुरंत फोन करूंगा। और पूनम समझा दी, या कई दिन रोटी नहीं खांदी तेरे जाए पाछे। के सुणन लाग रहा हूँ मैं? समझा दे माँ, सारे काम ठीक सै। अच्छा बाबू। ठीक सै बेटा, चल, मैं तन्ने छोड़ के आऊंगा। अरे बावला, तू मेरा जवान बालक रहा है, तू शेर दिल बालक मेरा, हैं? अरे तू किसी बात का लाग रहा है? ध्यान रखियो बाबू। अरे हम ध्यान रखांगे बेटा, और जिसके तेरे जैसे जवान बेटे हों, हैं, उसका किमे हो सके है, हैं? गाबरू। ठीक सै माँ। ठीक है बेटा। गाड़ी की चाबी लको के आई थी, इब देखूंगी किस तरह जाओगा। वो कहता ना, तू कॉलेज में चली जाएगी पाछे। दादी राम राम। राम राम बेटी, राम राम, राम राम। कित जावा है? ए बेटी, घरां जाऊँ। अच्छा ठीक है। हाँ। मेरे भाई तै मिल ली के? जा बेटी, वो तो घर तै लिकड़ लिया था। हाँ, इब कित चला जाओगा वो, गाड़ी की चाबी तो मैं लेके जा रही थी गेला। ठीक है तो दादी, जाओ थम। दादी भी पागल हो रही है। असल में तैयारी तो करे रहा था जाण की, पर जावेगा कित्ते। भाभी, कित गया मेरा भाई? सविता, तेरा भाई तो जा लिया। जा लिया? नू क्यूकर जा लिया, मेरे तै मिले भी ना और मेरे तै बताई भी कोनी, और उसके गाड़ी की चाबी तो मैं लेके जा रही थी, गया क्यूकर? तो बावली, चाबी के एक के थोड़ी ना है, दूसरी चाबी थी, उस तै छोड़ आया राज। अर वो भी उसकी ट्रेन का टाइम हो रहा था, तू आती ना इतने वो लेट हो जाता। क्यों लेट हो जाता? अच्छा, मैं तो झूठ बोल के कॉलेज में भेज दी है, और जब पहला बताते तो मैं छुट्टी ना करती कॉलेज की। तो कोई बात ना, थोड़े दिन की बात है, फिर छुट्टी आ जाओगा। और उसने झूठ भी तो तेरी खातर ही बोली थी। इसा कदे हो सके है कि वो ड्यूटी पे जावे और तू रोए बिना रह जा? वो तेरी आंख्यां में आंसू ना देख सकता। तो भाभी, इब के मन्ने अच्छा लगेगा? और के मिल गया थमने मेरे ते झूठ बोल के? मैं उसने कदे माफ ना करूं और ना ही उससे कदे बात करूं। सविता, मेरी बात तो सुन। या बेचारी भी के करे, अपने भाई तै प्यार ही इतना करे है। आए पूनम। हाँ जीजी। फौजी जा लिया के छुट्टी काट के? गया जीजी, उसने तो 4-5 दिन हो लिए गए ने। जी तो के लाग रहा होगा? जी तो के लागना था जीजी, पर नू है, अपना टाइम तो काटना ही है इब। या तो सही बेबे, फौजी की बहू सै, यो दुख तो सही। एक बात बता। हाँ। तन्नै बेरा लाग गया, वो परले पाने में नरेश नहीं था? हाँ, हाँ। 8 साल में छोरा होया उनकै। अच्छा, छोरा हो लिया के? और देख ले, इतने ताने मारण लागी थी लुगाई, अक बांझ सै, बांझ सै। ले, बढ़िया है। राम राम भाभी। हाँ, राम राम। पाणी ले आए? ना, ना, रोड बणावांगे, तारकोल ल्याए हाँ घाल के नै, लाग रहा बकवाद करणे। आप चुप रहो भाभी, मैं आप तै बात कोनी करता, आप बताओ। के बात है, मेरी बोली पसंद ना आई? तू तो खाण नै आवै है, मैं तो फौजण तै बात करूँ था। हाँ, तो के बात करनी है, बोले ना। मैं तो न्यू कहूँ था, फौजी जाए बाद आपका मन लाग जाए है? लाग रहा है, मेरा मन के क्या हो रहा है, और तू क्यों पूछे है? मैं तो न्यू ए पूछा था कि एकली का मन ना लागता हो, किमे सामान मंगाणा हो तो बता दियो मेरे तै। देख देवर, मैंने तेरे तै पहले भी समझाई है, मेरी गैल बकवास ना करया कर खामखा। के भाभी, तू तो गुस्सा हो रही है। ओए, हाथ लगा की ढाल बात करे तू, हैं? बोले। तू भाभी लागे, हाथ लगा दे तो के हो गया? भाभी तो मैं भी लागूं, लाई एक बात, लाइए। देख भाभी, मैं तेरे तै बात कोनी कर रहा, तू न्यू लड़े ना कर बेफालतू में। घणा ना माचे, जोन सी राही है ना, उन सी राही हो ले, ना बता दूंगी खाट के ना खोसड़े। देखे है ना मेरा भतीजे, बीच में तो पाड़ दूंगी टांग पे टांग धर के ना। लावेगा यो जी, बोल्या करे न्यू, ना तो लोग फायदा ठावेंगे। ठीक सै, फौजी की बहू सै, थोड़ी न्यू डांट दिखाया करे। जीजी, इसका तो रोज का काम हो रहा है, के कहूँ इसने? वो साला चप्पल भी ठा ले गया मेरी, एक हाथ में ले जानी पड़ेगी। आजा। चल। ये किसी गांठ लगा दिया, खुला ही कोनी। भाभी, मैं 70 बार कह रहा, किसी गांठ मत लगाया करो। क्या हो गया? किसी गांठ लगा रखी है? तू इसने छोड़, मैंने तेरे तै बात करनी सै। हाँ बता भाभी, के बात होगी? वो ना है अमित, वो मेरी गैल बकवास करे था आज गाल में। अमित, वो रण सिंह आला? हाँ वाए। अर आज आज ना, पहले भी एक बार तो बकवास करे था, फिर मैंने मजाक में टाल दी, मखा कोई ना, देवर सै, मजाक करता होगा। वो तो गांव का सब तै लुच्चा आदमी है। देख, मन्ने ना बेरा, मैं उसने ना जानती, लेकिन मैंने तेरे तै बता दी। और तेरे भाई तै तो मैंने न्यू ना बताई, बेफालतू में चिंता करेगा। और देवर, यो तो मेरी गैल रीना जीजी थी, ज्यां तै वो थोड़ी शर्म कर गया, नहीं तो आज तो उसने कति हद ही पार कर दी थी। मैं सोच रहा था कद यो आटा में चढ़े, मन्ने न्यू ना बेरा था कि न्यू चढ़ेगा यो, उनकी इसी तिसी मैं करूंगा। ठीक सै, रोला रपटा ना करिए, आराम तै समझा दिए उसने। यार, माथा खराब कर रखा तन्ने तो। के हो गया? के होता के, एक हफ्ता हो लिया, एक भी कोनी आंदी। तो यार देख, सबर को फल मीठो होवे, समझ गो, सबर करना पड़े इन चीजां में। तेरे चक्कर में तो भाई म्हारे ढूंढे बिक जाएंगे। भाई, किम्मे कोनी बिके, और तन्ने पता है, इन चीजां में एकदम ते कुछ ना मिला करे, धीरे धीरे लागेगा पैसा, जब मिलेगा किम्मे। अब कद मिलेगा वो? क्या बात होगी भाई? क्या तेरा मार रहे हो बेफालतू में? मेरी भाभी का हाथ लगा रखा है, हैं? हाथ लगा रखा है? ए, म्हारे रुपये खाण ला रहा जब का उस दिन का, अरे लगांदा भी कोनी होगा, न्यू रुपये दे दे, अरे लगा तो दे दूंगा रुपये यार भाई, मैंने किसका हाथ लगा दिया? न्यू बता, इधर रुक जा भाई, रुक जा। तू न्यू बता, तो लगाओ भी है कि नहीं लगाओ, रुपये ले हमारे पन में। भाई। अरे मन्ने उसी तै कोई लेना देना कोनी। न्यू बता, मेरी भाभी। अब भाई गलती हो गई, कोई गलती हो गई। खड़ा, खड़ा। मेरी बात सुने, आइंदा म्हारी गली में दिख गया ना, साले का मुंह तोड़ूंगा। भाई, आज के बाद कोनी दिखूं, गलती होगी, माफ कर दे अबकी बार। यो तो माफ कर देगा, और म्हारा के, एक महीना हो लिया तन्ने रुपये खांदे ने, रैली काढ राखी है। भाई, तो फिर दे दूंगा यार, मेरे हाथ में थोड़ी ना वो चीज, तो आगे तै किस्मत तो होवेगी तो होवेगी। भाई, गलती हो गई, आज के बाद कोनी करूँ ऐसी गलती, तेरे पाँव पकड़ लूँ कहा तो भाई। समझा रहे हो बस आखिरी बार। समझ हद हो ली कति। ना, समझ गया भाई। अरे भाई, मन्ने को लगवाना, ठीक है, मेरे रुपये दे दिए जितने भी ले रहा है, ठीक है? ठीक सै भाई। दूं तो गा थमने रुपये। ये तो आज मेरा दिन खराब था जो मैं थारा फंस गया। और तू के कहे? भाभी छेड़ दी। या तो मैं मूड में कोनी था आज, नहीं मैं घर आली बना और मारी जाना कसूती दे ही दुख है भाई। वा ज्वार सूखण लाग रही है, कीड़ा लागण लाग रहा है, किसे दो मजदूर ला के उसने कटवा दे। मन्ने दवाई करवा दी सब, क्याहें में कीड़ा ना लागे। तू आराम तै बैठी रह, तू मन्ने न्यू बता, छोरे का फोन फान आया कि नहीं किमे? मेरे तै तो कई दिन हो गए बात होया, आया होगा तो बहू ना बताई होगी। तो बाबू, उसने क्या जरूरत है फोन करण की? करे जागा अगला अपना काम, क्यों पूछो उसने? जी करेगा जब आ जाएगा, जी करेगा जब चले जाएगा। बेटी, जरूरत नहीं, उसने फुर्सत कोन्या। काम इतना होगे धोरै, हम तो बैठे बैठे बोल बतला ल्यां उसके बारे में, उसके धोरै इतनी भी कोन्या फुर्सत है। बाबू, इतना काम किसे धोरै ना होया करै, जो अपने घर क्यां की जात भी ना पूछे। बेटी, कोई बात ना, के उड़ै तेरा भाई एकला ए सै के, दुनिया भर के फौजी सैं, वे भी अपना टाइम काट रहे, उनके भी माँ बाप सैं, उनकी भी बाहण सै। तो या बात तो कहूँ, दुनिया भर के फौजी हैं, के इसे पे घणा प्रेशर पड़ा है काम का, जो हमने पूछता भी कोनी। टेम लाग जाए तो कर लिया करे फोन, बिजी हो रहा होगा बेटी, जाए तो ना करे। और देख ले, उस दिन की रूसी बैठी, न्यू देख्या जा गेट कानी। हाँ। अक जणू चाणचक तै ए आओगा भाई, बिना बताया। मन्ने तो माँ इब उसकी बाट देखणी ए छोड़ राखी है। मेरे लेखे चाहे आओ या ना आओ, मेरा कोई फर्क ना पड़ता। के बोलण लाग रही है छोरी? न्यू कह्या कर, आच्छी ना बोलणी आवे तो माड़ी भी ना बोल्या करदे। इब त्योहार पै आवैगा, आवैगा क्यों नी? न्यू ना बोल्या करदे, सै तो तेरा भाई ए। कोई बात ना भागवान है, तू जाणे सै ना, इसके छोह का कारण भी प्यार है जो ये अपने भाई तै करे सै। अर तू जाणे सै, म्हारे में सब तै घणा इन दोनों के बीच में प्यार सै, है ना? कोई बात नहीं। स्याणा, एक एक दिन काटणा मुश्किल हो रहा, सही बताऊं। बाट होए पाछै न्यू हो जा है, अक ओड़ पर आके न्यू कहेगा, माँ। हेलो, हाँ जी, संजय का पापा बोलूँ हूँ। के संजय शहीद हो गया? न्यू क्यूकर? के बात करण लाग रहे सो? कौण सा है? के कह रहे सो तम? संभाल बहू ने। पूनम। बेटी। खड़ी हो। फोन था बाबू? बेटी, फौज तै फोन था संजय के अफसर का। अर म्हारा संजय, म्हारा संजय शहीद हो गया। ना, यूं नहीं हो सकता। ना बेटी, किसे ने मजाक करया म्हारे गेल्या। मेरा बेटा न्यू छोड़ के कोन्या जा सकता हमने। किसी बात करण लाग रही है भागवान, इन बातां के मजाक नहीं होया करते। म्हारा संजय, म्हारा संजय सच में शहीद हो गया। ना, बाबू, बाबू, आप झूठ बोलण लाग रहे हो ना। बाबू, वो मेरे तै वादा करके गया है, वो जल्दी वापस आवेगा। बाबू, वो अपना वादा ना तोड़ सकता। तुम झूठ बोलण लाग रहे हो। वो वापस आवेगा माँ, तुम सारे झूठ बोलो। वो बिल्कुल ठीक ठाक सै, किमे ना होया उसके। वो वापस आवेगा माँ। भाभी। सविता, समझा ना, ठीक है ना तेरा भाई, कुछ ना होया उसके। समझण की जरूरत तो तन्ने है, अर बाबू झूठ थोड़ी ना बोलेगा। अर देख, एक फौजी की जिंदगी उसकी एकले की ना होती, वो देश खातर होवे। संभाल अपने आप ने। पूनम, अपने आप ने संभाल बेटी। मन्ने के बेरा था मेरा बेटा आखिरी बार म्हारे तै मिलके जाण लाग रहा फिर। चाहे तो मेरे बेटा ने मन्ने दिखा दे ना, मन्ने उसके धोरै छोड़ दे। भागवान, जाण आले कदे उल्टे नहीं आया करे, उनकी बस याद आया करे। कित तै ल्याऊं मैं? उस दिन चौड़ी छाती करके ना करवाया था भर्ती, मैं नाटूं थी, मेरे बेटा ने फौज में मत भेजे, आड़े कर खा लेगा। तो भागवान, जब एक म्हारा ए छोरा थोड़ी सै जो फौजी था अर शहीद हो गया। मेरी बेटी ने के कसूर करया था परमात्मा का, जो म्हारे गेल इतनी माड़ी करी। हे भगवान, मन्ने ठा ले। तेरा टाइम आओगा जब तू भी जाएगी, मेरा टाइम आओगा जब मैं भी जाऊंगा। अरे काकी, जब तू न्यू करेगी, तो इन बालकां का के राह होगा? देखिए छोरी कानी, इसका भी तो भाई गया है, पर मेरी दुरानी कानी देख, या कति टूट रही। बेटी, मैं के करूंगी जी के, मैं अपनी बहू ने क्यूकर थामूंगी? मैं वा अभागण माँ हूँ जो अपने बेटे की लाश भी नहीं मिली मन्ने। डट जा तू। अरे स्याणी, तू तो बड्डी सै, तू तो समझे सै, इन्ने भी समझा। उन माँयां ने देख, जिनके इकलौते पूत भारत माता पे शहीद हो जाए, म्हारा तो एक दूसरा तो सै, हैं? उसके ताण अपनी जिंदगी काट लेंगे। Our new रो के कम से कम मेरे फौजी बेटे की शहादत ने गाल तो मत दो तम। और के काकी, तमने तो गर्व होणा चाहिए, अक तू एक फौजी की माँ सै, अर भारत माता खातर उसने अपणा बलिदान दिया सै। ए मेरा बेटा हर बार हंस के जाया करता, इब मेरा बेटा गले मिल के ना। मन्ने के बेरा यो आखिरी बार गले मिला मेरा। माँ, रो मत ना तू। थारी राम लक्ष्मण की जोड़ी पाड़ दी। माँ, क्यों रोण लाग रहे हो तुम सारे? किम्मे ना होया थारे बेटा के, वो ठीक ठाक है। अर नू बताओ, जब लाश ना मिली तो तुम क्यूकर मान सको कि वो शहीद हो गया? ठीक ठाक है माँ, वो वापस आवेगा। ठीक है बेटा, हम तो परमात्मा तै न्यूए मनावां, हमारे बेटे का कुछ ना हुआ, पर इस सच्चाई ना कौन झुठा सका। माँ, सच्चाई या है कि थारा बेटा सही सलामत है। जीजी, कुछ ना हो रहा उसके। संभाल अपने आप ने। तुम संभालो अपने आप ने। भाभी। पूनम, समझण की कोशिश कर बेटी। माँ, मैं थाने क्यूकर यकीन दिलाऊं? आजा, आजा, मेरे जीजी। भीतर चल। जीजी, मन्ने समझा ना, कुछ ना हो रहा उसके, ठीक है? भीतर चल। माँ, सविता, सविता, तेरा भाई ठीक है। आराम कर लो आप। स्याणा, क्यों दुखी हो रहे हो आप? हो जाऊंगी मैं ठीक। किसी बात करे है, जब तक इस शरीर में जान है ना, और जब तक यो दिल धड़के है, जब तक मैं तेरी सेवा करता रहूंगा। मर गया तो कुछ कह नहीं सकता। स्याणा, किसी बात करो हो? भगवान करे मेरी उम्र भी आपके लगा दे, और मैं तो नू चाहूँ हूँ कि मैं सुहागण बन के जीऊँ और सुहागण बन के ही मरूँ। जब तक मैं जीऊँ हूँ ना, तेरा कुछ ना होण दूँ, चिंता ना करे। ज्यूकर सावित्री सत्यवान के प्राण धर्मराज के तै खींच ल्याई थी ना, न्यू मैं तन्ने मरी मरी ने भी जिवा लूंगा। छोड़ो, पाँव का हाथ ना लगाया करे। भागवान है। हाँ। डांगरां के गेर दे नै किमे, फिर ये डडाण लाग जाएंगी, जब के रहेगी, धारां नै वार हो जाएगी। गेरूं डांगरां के, माड़ा पीसणा करणा था, मखा ले पीसणा करती हूँ पहले। कोई ना, अच्छा नू बता, वा बहू के कह रही है बे, किमे समझाई के तन्ने? बहू समझाई तो मानती है ना, वा न्यू है ना मानती, अक भाई संजय पूरा हो लिया। वा तो आज भी न्यू कह है, अक ना जीवै है तेरा बेटा। बता, इस बावली ने कौन समझा दे? एक माणस के जाए पाछे सारा घर उड़े रुक थोड़ी जाया करे, हैं? आगे की देखो, जो बच रहा है उसने संभालो, या छोरी है, बाण्या के तो या भी डगाणी है, न्यू क्यूकर काम चालेगा? के बताऊं स्याणा, मेरी तो समझ तै बाहर बात हो रही है सारी। या नू बता, मैं उसके पाछा पाछा लागी रहूंगी तो घर के काम कौन करेगा? नून तै छोरी लपेटण की हो रही है, मन्ने के टेंशन कोन्या। देख, अक्सर की बात होणी चाहिए। अर टाइम न्यू कहण लाग रहा सै, म्हारा छोरा है छोटला, यो भी ब्याहवण जोगा हो रहा सै। बाहर इसके खातर कोई रिश्ता देखां, उससे बढ़िया इन दोनों भाई का ना आपस में कर द्यां। हाँ, इसकी उम्र के हुई है, हैं? थामने के लागे स्याणा, मान जाएगा राज इस बात ने? अर पूनम मान जाएगी? पूनम तो आज भी बाट देखे है, अक संजय आवेगा। राज क्यों ना मानेगा भाई? राज म्हारी औलाद सै, माँ बाप के कहे तै कोई बाहर जाया करे, हैं? अर रही बात इस बहू की, अर तो एक बार हम यो फैसला ले ल्यां, हाँ, उसके बाद अपने आप उसका भूल पड़ती चली जाएगी। बालक भी इतने बालक कोना रह रहे, जो हम कहांगे वा बात मान लेंगे। वे अपना फैसला खुद लेण जोगे हो रहे हैं। अर या छोटी बात कोना, पर मैं बात करके देखूंगी बहू तै, जब मान जाए तो। देख स्याणी, कई बार ऐसा होया करे, अक माँ बाप ने जबरदस्ती करने पर मजबूर होना पड़या करे है। इब वह बात नहीं रह रही, अक ये छोटे छोटे बालक सैं, इब या हमारी भी मजबूरी हो रही है, हमने ये धमका के खुरका के और इन ते यो फैसला मानने पर मजबूर करना पड़ेगा, नहीं तो के तो इनकी जिंदगी हो जाएगी और के इस बहू की। देख लो स्याणा, ज्यूकर थामने ठीक लागे, बात तो थाम ठीक कह रहे हो। अक न्यून तो बहू जवान और छोरा भी ब्याहण जोगा हो रहा है। गाम राम भी काल ने कोई बात बना देगा और म्हारे घर की इज्जत बाहर जावे, यो भी म्हारे तै के बर्दाश्त हो है। पर मैं बहू ने देखूंगी, कह सुन के ना मानगी तो। हाँ ठीक सै तो कोई बात ना, हो जाएंगे सारे काम ठीक हो जाएंगे, घणी चिंता ना करे है। अर इब एक काम कर, जा थोड़ी ही वा तूड़ी गेर दे इनके आगे, इनका टाइम होने लाग रहा डांगरां का, जा। मेरे भाई के घरां का फोन आ लिए, पोता हो रहा है, पर मेरा जी ना करता जाण नै बाळकां नै छोड़ के ना। कोई ना, तड़के चली जाइए, वो भी काम जरूरी है। हाँ बेटी। बाबू, मैं प्रीति गेला बाजार में जा के आऊँ थी। हाँ। 50 रुपये दे दो, मन्ने बुक लेके आणी है। मन्ने बेरा था, मेरी बेटी धोरे पैसे रह ना रहे, मन्ने पहले एटीएम कढ़वा के अर अपना गोज मंगा लिया था, ले। न्यू अगले महीने पेपर है ना, तो बुक भी चाहिए। बेटी, तेरी भाभी ने भी बूझ ले, वा जांदी हो तो, उसका भी और सा मन हो जाएगा, ले आओगी कुछ अपनी चीज। माँ, थारे कहण तै पहला ही पूछ ली मन्ने, पर थमने तो बेरा ना वा ना जावे। ठीक है बेटी, ना जांदी तो जाया तू अर तौली आ जाइए। हाँ, इब गई। अरे भाई, बुक के तो लेके आणी है, मैं कौन सा उड़े शॉपिंग करण गई। कोई ना बेटी। कुछ और ल्याणा हो ले आइए, जाई जुई तड़के फेर भाजेगी। कुछ ना लेना। नंबर याद सै ना इसका, 4546? याद है। ठीक सै, जा। ले मैं भी गेर दूँ यार। राजे। हाँ बाबू। बैठो भाई। बेटा, तेरे ते एक बात करनी सै। हाँ, बताओ। बेटा राज, हर एक चीज का, हर एक काम का कोई टाइम होया करे। अर घुमा फिरा के बात मन्ने करणी आती कोन्या। मैं न्यू चाहूँ हूँ बेटा, पूनम ने तेरे पल्ले ला द्यां। बाबू, किसी बात करण लग रहा है? वा मेरी माँ समान है। अर या चीज तो मैंने कदी सपना में ना सोची कि थम यो फैसला लेओगा। इस तै अच्छा मैं कुंवारा रह जाऊं। बेटा, यो फैसला मैं ले नहीं रहा, यो फैसला मन्ने लेणा पड़ रहा सै। बाबू, यो थम सब सोच रह्या हो, के यो सही है? बेटा, यो टाइम सही गलत सोचण का नहीं सै कती, यो फैसला लेण का टाइम सै। जिसने तू अपनी भाभी माँ कहे है, उसके कान्या कदे तन्ने देख के न्यू सोची है, वा विधवा के रूप में सारी जिंदगी अपनी क्यूकर काटेगी? अर भाई, जै तू उसकी इतनी परवाह करे है अर इतनी इज्जत करे है ना, तो जो बात आज मन्ने कही है, वो मन्ने नहीं, आज थी तो तन्ने कह देणी चाहिए थी। ना बाबू, यो फैसला मन्ने मंजूर कोनी। भाई, तन्ने मंजूर कोन्या, और भाई मैं के करूँ रे? अरे बिराणी जाई मेरे बगड़ के भीतर, या न्यू पागलां की तरियां न्यू घूमण लाग रही। इसने सारी बातां का बेरा, फिर भी या मानण ने तैयार नहीं है कि मेरा धणी जा लिया, सर के ऊपर का जा लिया, आसमान इसके ऊपर टूट पड़ा। भाई, तेरे पे इसकी आगत देखी जा है, मेरे ते नहीं देखी जानती भाई। या जिस रूप में हांडै ना, मैं उस रूप में इसने देखा चाहूँ सूं। तो बाबू, जल्दबाजी के लिए फैसले गलत होया करें। मन्ने थोड़ा सोचण समझण का टेम तो द्यो। क्यूं सोचूंगा ना, अपने परिवार की भलाई खातर सोचूंगा। ठीक सै तो भाई, तन्ने मैं टाइम दूँ हूँ। अर बेटा, वो भी मन्ने तेरे ऊपर पूरा भरोसा है, तू जो फैसला लेगा वो ठीक लेगा, अपने जीवन ने नहीं, अपने बाप की और अपने खानदान की इज्जत ने भी देखते हुए। पूनम, ना तन्ने घाम लागदा, हैं? ना तन्ने भूख लागदी। न्यू बता, हम भी तो संजय के माँ बाबू हैं बेटी, म्हारा पेटा भर गया, तू किस माटी की बणाई है, तू भी भूल जा मेरी बेटी। तेरे आगे जिंदगी बहुत लाम्बी चौड़ी पड़ी है, मेरी बात मान ले। मैं तन्ने बहू नहीं, अपनी बेटी समझ कर न बत कहूँ तेरे आगे। बेटी, मैं तन्ने राज के पल्ले ला दूँ, थारी दोनों की जिंदगी पूरी हो जाएगी मेरी बेटी। माँ, थम इसा सोच भी कैसे सको? ना माँ, मेरा ब्याह संजय गैल हो रहा है, मैं और किसी गैल ब्याह ना कर सकूँ माँ। और मन्ने पूरा विश्वास है, वो लौट के जरूर आवेगा। पूनम, उड़ै जाया आज ताईं कोई उल्टा कोनी आया बेटी। पर वो आवेगा माँ, मेरा पैर खींच के ल्यावेगा उसने वापस। वो मन्ने छोड़ के ना जा सके, वो मन्ने एकली ने छोड़ के ना जा सकता। बेटी, इसा ना हो, राज के रिश्ता आले आ जाए अर तेरा बाबू हाँ भर के बैठ जा। तू कित जागी, मैं तन्ने किते जाण कोन्या दूँ। माँ, मैं किते कोनी जाऊँ, मैं इसे घर में रह लूँगी, पर माँ, मेरे पे यो काम कोनी होवे। बेटा, हम आज हैं, काल नहीं। इस घर में तू किसके सहारा रहेगी? पूनम, मेरी बात मान ले, ना माने तन्ने मेरी कसम लागेगी। माँ, देख ले। अपनी कसम ना देवे। एक बात बता, मैं थारे पे बोझ बन गई के? ना, न्यू मत कह पूनम। फिर तुम क्यों धक्का करण लाग रहे हो मेरी गैल? जब मेरा दिल इस चीज खातर गवाही ना देता, फिर तुम क्यों मजबूर करण लाग रहे हो मन्ने? बेटी, मैं तेरे में अपने संजय ने टोहूँ, मैं तन्ने अपनी आंख्यां आगे देखना चाहूँ। हाँ तो माँ, मैं थारी आंख्यां आगे रहूंगी, मैं जिंदगी भर थारी सेवा करूंगी, पर माँ, मैं इस घर ने छोड़ के संजय की यादां ते दूर किते को नहीं जाऊँ माँ। माँ। किसके सहारे रहोगी तू अकेली? बहुत लंबी चौड़ी जिंदगी हो बेटी, जिंदगी का कोई भरोसा कोन्या। पूनम, न्यू बिना बोले कित जावै है? किमे काम आई थी? हाँ जीजी, बस तेरे तै मिलण आ गई थी। फिर न्यू इतनी उदास क्यों हो रही है? अर आज न्यू भी करवा चौथ है, बढ़िया ढाल त्यार भी कोनी हो रही, के बात सै? कुछ ना जीजी, बस थमने देख के थोड़ा मन भारी सा हो गया था। मैं सारी समझूं पूनम, पर फौजी नै गए नै 5 साल हो गए। इब न्यू बता, जै तू न्यू उदास रहेगी तो क्यूकर काम चलेगा? के करूँ जीजी, मैं उसकी यादां नै अपणे दिल तै निकाल ही ना पा रही। तू पागल है, एक बात बता, दूसरी जिंदगी शुरू करी है तन्नै राज की गेल्यां, अर जब उसनै न्यू बेरा लागेगा, इब्बे भी किते ना किते उसका भाई है तेरे भीतर में, तो उसनै कितना बुरा लागेगा, हैं? इब तो जीवन साथी वो है ना तेरा, पूरी जिंदगी उसकी गेल्यां काटणी है। जो चला गया वो के बोहड़ के उल्टा आया आज ताईं? वो भी कोनी आवै, भूल जा उसनै। सही कहवै जीजी तू। इसकी भी गलती कोन्या, जो आदमी एक बार दिल में समा जा है ना, उसकी जगह कोई भी ना ले पाता। भगवान के, मैं चाह चूह की घूंट बना ले कोई, या बहुत लाग रही है अपने व्रत के काम धाम में। मैं न्यू सोच रही थी माँ, फेर यो कर ले, वो पूजा पाठ सी फेर बना ली, वो भी पी ले। माँ, वे फूल फाल कित धर दिए थमने? वो तो बेटा फ्रिज में धर। संजय, मेरा बेटा। माँ, बाबू। माँ। भाई। ठीक है तू? हाँ। भाई, तू जिंदा है? भाई। सविता। बाबू, तुम सारे ठीक सो? हम तो ठीक हैं संजय, तू इतने दिन कित था बेटा? माँ, मैं कह्या करती ना कि ये वापस जरूर आवेंगे, कुछ ना होया इनके। आज मेरे प्यार की जीत हुई है, मेरे विश्वास की जीत हुई है। बेटी। बाबू, मेरा विश्वास जीत गया, आज मेरा पति उल्टा आ गया। बेटी, के कहण लाग रही है तू? पति? यो तेरा पति है, तो फिर यो कौन सै? यो कौन सा का के मतलब बाबू? यो देवर सै इसका। अर कहणा के चाहो तम? चाल के रहा है इस घर में? स्याणा। कोई बोलेगा? मैं बोलूंगा सारी बात। देखे, बात सुन ले भागवान, इब बात लकोए का कोई फायदा नहीं सै। जो सच्चाई सै ना, उस सच्चाई तै इसनै भी रूबरू करा दे। मत ना किसे नै खामखा की कहाणियां में अलझा के राखे तू। मैं बताऊंगा बेटा तन्नै साची बात के है। म्हारे धोरै खबर आई थी अक तू शहीद हो गया। उसके बाद मन्नै अपणा बेटा बाप होण का भी अर अपणा एक ससुर होण का भी दोनों ए फर्ज निभाया। या बावळियां की तरियां हांड्या करती, या तन्नै कती मरया नहीं मान रही थी। ज्यांतै मन्नै इसकी खातर बेटा एक फैसला लिया। मन्नै मेरा छोटा छोटा बेटा, तेरा छोटा भाई राज की गेल्यां मन्नै इस बहू का रिश्ता कर दिया। ज्यांतै आज बेटा मैं के करूं, तू पाके भी हमनै आज खो दिया, तू पाके भी हमनै खो दिया। बेटी, संजय तेरा बीत्या हुआ कल सै अर राज तेरा आज सै। अर अपणे बीते कल नै पावण खातर कोई अपणे आज कै ठोकर नहीं मारया करता है। ठीक सै माँ, जो तमनै करया शायद ठीक ए करया होगा, पर इब मैं इस नादान की जिंदगी ना खराब करणा चाहता। ना, इसा कुछ भी कोनी जो आप समझ रहे हो। सच का आपनै ना बेरा, मैं बताऊं आपनै सच। पहले मेरा सच सुणो। थमनै न्यू जाणन की कोशिश कोन्या करी अक मैं मर भी गया अक जीऊं सूं? म्हारे तै फालतू कौन नहीं जाणना चाहवैगा इस बात नै बेटा? बता मन्नै, के इसी बात होगी थी? मैं भारत सरकार नै एक सीक्रेट मिशन पै भेज राख्या था, जिसमें मन्नै मेरी आइडेंटिटी खुद तै भी छिपाणी थी। घर वाळां तै तो बहुत दूर की बात सै। उसमें कुछ टाइम ज़्यादा लाग गया, वो 1-1.5 साल का था, लेकिन मेरे 5 साल लाग गए, इस मारे मैं ना आण पाया। लेकिन तमनै मरया ए मान लिया, अर सारे रिश्ते नाते सब कुछ तार तार कर दिए। शायद मैं इब ना आंता तो ठीक था, मैं भूल गया था अक मेरा परिवार, मेरा परिवार मेरा है, अर वो मेरी बाट देखता पावैगा, यो बहम था मेरै, जो तमनै देख के लिकड़ गया। अर इब इस बाळक की जिंदगी मैं खराब नहीं करणा चाहता। तम रहो राजी खुशी। चला। भाई, तन्नै तेरी बता दी। हाँ। इब मैं मेरी बता दूं। भाभी मेरे खातर आज भी माँ समान है। म्हारे बीच में ऐसा कुछ ना है जो तू सोच रहा है। अरे या तेरी भाणजी है। बेटा, यार हमने थारा दोनों का ब्याह करवाया था, फिर वो बंधन के था? इसका मतलब वो कुछ नहीं था? बाबू, थमने म्हारी शादी जरूर करवा दी थी, पर हम इस रिश्ते ने एक्सेप्ट ना कर पाए। पर भाई, माँ, म्हारे दोनों के बीच में पति पत्नी जैसा कोई रिश्ता ना है। हम आज भी उसे ढाल देवर भाभी की तरह रहां। हे भगवान, शुक्र है तेरा, म्हारा बेटा भी आ गया और म्हारी इज्जत भी बच गई। ठीक सै। लाख लाख शुक्र है परमात्मा तेरा। ये भाभी का करवा चौथ भाई गेल्यां बणेगा। सही कही किसे ने भाई, अगर प्यार रूह तै हो ना तो कदे कोन्या मरता। इतना सब कुछ होने के बाद भी देख, पूरा परिवार मिल गया पहले की ढाला। ठीक है बेटा। यार पूनम बेटा, खुश रहो। रोना धोना छोड़कर अपनी थाली सजा ले।